सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन हरे डॉक्टर हो करे इलाज हो हरे डॉक्टर बा करे इलाज हो लागता भइल न फैक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन Music by Arya Sharma. दहिया के ऊपरिया कद लाल लाल हो कब चुमेला होठवा कब चुमेला गाल हो दहिया के ऊपरिया कद लाल लाल हो कब चुमेला होठवा कब चुमेला गाल हो टूटे पजरिया बधता माथा टूटे पजरिया बधता माथा धइले हमरा ई टेंशन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन हमर बिना बलमुआ खियाबे टॉयलेट हो न धरता बीमारी नहीं करो तसेठ हो हमर बिना बलमुआ खियाबे टॉयलेट हो न धरता बीमारी नहीं करो तसेठ हो अर्जुन शर्मा का हम बताई अर्जुन शर्मा का हम बताई जोड़े ला उल्टा कनेक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन हरे डॉक्टर हो करे इलाज हो हरे डॉक्टर बा करे इलाज हो लागता भइल न फैक्शन सैया लगावे न जैक्सन रत्ता करेला रिएक्शन सैया लगावे न जैक्सन